छत्तीसगढ़। जोहार छत्तीसगढ़। छत्तीसगढ़ महतारी की जय। आज खरोरा खड़ के बैठक में मोला IT प्रभारी के जवाबदारी मिलिस हे, जेला मैं हा हमर छत्तीसगढ़िया भाई मन के संग में मिल के पूरी तरह से जैसे बनही, मैं हा सब छत्तीसगढ़िया मन ला एक मुट्ठी में जोड़े के प्रयास करहूँ। और आप सबों से भी ये वीडियो के माध्यम से मैं हा निवेदन करत हूँ कि आप सब झन हमर छत्तीसगढ़ महतारी के संग में जुड़व और छत्तीसगढ़ महतारी ला, हमर छत्तीसगढ़ ला बचाए बर आप मन सब सहयोग करव। धन्यवाद। जोहार छत्तीसगढ़। जोहार छत्तीसगढ़। छत्तीसगढ़ महतारी की जय। आज खरोरा खड़ के बैठक में मोला IT प्रभारी के जवाबदारी मिलिस हे, जेला मैं हा हमर छत्तीसगढ़िया भाई मन के संग में मिल के पूरी तरह से जैसे बनही, मैं हा सब छत्तीसगढ़िया मन ला एक मुट्ठी में जोड़े के प्रयास करहूँ। और आप सबों से भी ये वीडियो के माध्यम से मैं हा निवेदन करत हूँ कि आप सब झन हमर छत्तीसगढ़ महतारी के संग में जुड़व और छत्तीसगढ़ महतारी ला, हमर छत्तीसगढ़ ला बचाए बर आप मन सब सहयोग करव। धन्यवाद। जोहार छत्तीसगढ़। जोहार छत्तीसगढ़। छत्तीसगढ़ महतारी की जय। आज खरोरा खड़ के बैठक में मोला IT प्रभारी के जवाबदारी मिलिस हे, जेला मैं हा हमर छत्तीसगढ़िया भाई मन के संग में मिल के पूरी तरह से जैसे बनही, मैं हा सब छत्तीसगढ़िया मन ला एक मुट्ठी में जोड़े के प्रयास करहूँ। और आप सबों से भी ये वीडियो के माध्यम से मैं हा निवेदन करत हूँ कि आप सब झन हमर छत्तीसगढ़ महतारी के संग में जुड़व और छत्तीसगढ़ महतारी ला, हमर छत्तीसगढ़ ला बचाए बर आप मन सब सहयोग करव। धन्यवाद। जोहार छत्तीसगढ़। जोहार छत्तीसगढ़। छत्तीसगढ़ महतारी की जय। आज खरोरा खड़ के बैठक में मोला IT प्रभारी के जवाबदारी मिलिस हे, जेला मैं हा हमर छत्तीसगढ़िया भाई मन के संग में मिल के पूरी तरह से जैसे बनही, मैं हा सब छत्तीसगढ़िया मन ला एक मुट्ठी में जोड़े के प्रयास करहूँ। और आप सबों से भी ये वीडियो के माध्यम से मैं हा निवेदन करत हूँ कि आप सब झन हमर छत्तीसगढ़ महतारी के संग में जुड़व और छत्तीसगढ़ महतारी ला, हमर छत्तीसगढ़ ला बचाए बर आप मन सब सहयोग करव। धन्यवाद। जोहार छत्तीसगढ़। जोहार छत्तीसगढ़। छत्तीसगढ़ महतारी की जय। आज खरोरा खड़ के बैठक में मोला IT प्रभारी के जवाबदारी मिलिस हे, जेला मैं हा हमर छत्तीसगढ़िया भाई मन के संग में मिल के पूरी तरह से जैसे बनही, मैं हा सब छत्तीसगढ़िया मन ला एक मुट्ठी में जोड़े के प्रयास करहूँ। और आप सबों से भी ये वीडियो के माध्यम से मैं हा निवेदन करत हूँ कि आप सब झन हमर छत्तीसगढ़